तोरा कहे हरिणिया, तू बात के मैं जा हरिणिया। क्या करा बेटा कहबई हे भगवान, हे बाबा धर्मराज, केना के पत्थर के छाती बनई के। हे हरिणिया, तू बात के नहीं मान भोगी। हे हो ये हना हो जा चनियान गुरु जी, के करो नहीं जाचबे हो कारिहा, नहीं जाची हो दुनिया हो साना संसार में। स्वामी। हाँ हरिणिया। जे करबो जल्दी काला स्वामी। हरिणिया, अगर अपने आदेश करवे बंद करे तो हम बंद जरूर क्या देवे हरिणिया, कारण कि हमारा दरवाजा से गुरु महाराज भूखल चल जीते हरिणिया। स्वामी। हाँ। बड़ा जतन से बेटा के पोस, ओ बेटा चल जइतई। हरिणिया, अगर हम काने छे तो हम बंद नहीं कर सकते हरिणिया। केना दैया जबान पई, जे करबे जल्दी। हरिणिया, लेकिन अपने हमरा आँख में पट्टी बांध दियो हरिणिया। अपने अगर नहीं कानबे तो हम बंद कर देबे बेटा के हरिणिया। अगर अपने एना नहीं करे छे तो सच चल जेते हरिणिया। जगकर्ता महोदय सागर छे कि एगो डेकची एगो झपना भेजियो स्वामी। हाँ हरिणिया। जे करब जल्दी क्या स्वामी, छाती हरिणिया। छाती में सैन मारे। हरिणिया, तू पहले हमें आँख में पट्टी बांध हो। लगा ले स्वामी। हे हरिणिया, पहले घर के देवी कहल के सुमर ले छे कि माता जी साक्षी रही है ये बेटा का हरिदास बध करई है। आके तो हरे के सु मर के गहीला my, घर के देवी जागा दम्बा भवानी गे, रही है माता जी के हरिया के पारसा सहाय। आगे निपते पो जाते गहील my, तारा तागे खी यही भवानी गे, धूप दीपति यही तेग चूटकी अब जार लई। ठीक है, अपने पकड़ियो, हम बंद कर दे छे हरिणिया। टाइम से कुटाइम भए रहलै है। ठीक छै स्वामी, जे करबै जल्दी करू। हे हरिणिया, आई बेटा का हरिदास महाराज बद्ध कह दल के गुरुदेव। हे बाबा धर्मराज, की जचना जांचे चो भगवान। हे हो परमात्मा, की किस्मत में लिखने रहो ये हरिदास के काई बेटा का अपना हाथ से बद्ध कर लगे गुरुदेव। हे मालिक, हरिणिया जल्दी से मधु मांस बना के गुरु महाराज के भोजन करा दियो। बुझलो हरिणिया, नहीं तो सच चल जेते हरिणिया। श्रवण जल्दी से ना भोजन करा दियो अपने। ठीक छै स्वामी। हे हे हरिणिया, हम जाइ छियै स्वामी, मांस बना के आबै छी। ठीक छै, अपने जल्दी जाइयो हरिणिया। बेटा के मुंडी चोरा के राख लै छी स्वामी। जब तक याद एते बेटा के सूरत ओटा देख के धीरज बाजबे। जे करबै से करियो, जल्दी करियो हरिणिया। हाँ हरिणिया, जल्दी से अपने भोजन बना के तैयार कर दियो, गुरु महाराज के भोजन करा दे हरिणिया। स्वामी हाँ ठीक छै, हम जाइ छियै, मांस बना के आबै छियै स्वामी। ठीक है, जल्दी जाओ हरिणिया, अपने जल्दी से न लाबियो, अपने तब जल्दी तक भोजन अहाँ करा। बाबा लग जाइयो स्वामी। ठीक छै हरिणिया, हम जा रहल छी। हे हरि सेवक। हाँ महाराज। हे हो हरि सेवक। हाँ गुरुदेव। आब लगे छै तू भोजन नहीं करे सकबो। महाराज अपने के भोजन के तैयारी क्या रहल छी गुरुदेव। हे हो हरि सेवक। हाँ महाराज। तोरा दुआर पर भूख से हमर प्राण लगे छै व्याकुल छै। महाराज जब तक अपने के भोजन नहीं करे तो हरिदास अपना भोजन नहीं कह सके महाराज। जब सच कर ले तो अपने के भोजन जरूर करे गुरुदेव। जल्दी कर हरि सेवक। ठीक से महाराज, अपने के जरूर भोजन करा देबै। अपने के भोजन के सामग्री में लागल छे महाराज। हे हो हरि सेवक। हाँ गुरुदेव। तोरा दुआर पर बहुत लेट भए गेलैया। महाराज थोड़े देर अपने बैसो, अपने के भोजन जरूर करा देबै गुरुदेव। जल्दी कर हरि सेवक। ठीक छे महाराज, अपने बैसियो बाबा। अपने के बहुत थोड़ा सा समय में अपने के भोजन भए जेतै गुरुदेव। ठीक छै हरि सेवक, जल्दी कर। भोजन तैयारी कए रहल छै महाराज। आहो धर्मा हो का रहिते न गुरुजी, बार बार जा चलिया हो जा चला जा चला मैं हो पटना हो पूरना नागार में। जचना हो जात इच्छा। चनियान गुरुजी के करो नहीं जचबे हो करबई नहीं जाती हो दुनिया हो संसार में। जटना हो बापा के करो ने जटने हो तारी है किया हो विधाता किया हो विधाता अतये ना हो जग ना हो के करो नाही जा आचन हो जी। ए हाँ ना जचनिया हो गुरुजी के करो नहीं जा आची हो की। अतये ना हो जग ना हो बाबा के करो ने का हरियाण हो जी। ए हो सात के का रणमान गुरुजी सात के हो का रणमा विधाता जी दुनिया में भाटा कैसे नहारिया आज दीना हो पटना हो पूरना नागार में। के ना जे भूखा हो देला पटना हो ना गरम देला देला बाबा दुनिया सनता में हो। ए हो यह ना हो पी पतिया गुरुजी के करो नहीं देवे तुकारी हा नहीं दीहा हो दुनिया हो ताना संसार में। किया हो पिताता किया हो पिताता अतये ना हो चतरा हो बाबा के करो ने जा आचिया जा हो जी। आते हाँ राजा चलिया हो गुरुजी के करो नहीं जा आची हाँ हो की। अतये ना हो चतरा हो बाबा के करो ने जा आचिया जा हो जी। हे गुरुदेव हे बाबा धर्मराज की दिल हो मालिक अरे हरिया के बड़ा बड़ा दक्षिणा में दिल हो ये मालिक। हे परम पिता भगवान हो हमारा सनय भागिन माँ कोई बेटा के नहीं दी ए हो आजू हो बेटा का सीझा भी आई। स्वामी। हाँ हरनिया। बेटा के मांस के तनियो टा फर्क नहीं पड़लो, सब जलावन जल गेलो स्वामी। ठीक छै हरनिया, हम गुरु महाराज से पूछ लै छियै। गुरुदेव महाराज। हाँ हरि सेवक। हे यो गुरुदेव, आई पटनापुर नगर के महाराज जितना जलावन रहे सरकार सब जला दिलियै, लेकिन मधुमांस के कोई फर्क नहीं पड़े छै गुरुदेव। हे हो हरि सेवक। हाँ महाराज। तोरा दिल में अभियो छल छ? गुरुदेव, हमरा दिल में कोई छल नहीं छै महाराज, अपने की बात करे छी महाराज? और ये आप हैं वीरेंद्र सादा जी, भगवान के दरबार में बड़े श्रद्धा के साथ शानदार 51 रुपए से पुरस्कार भेजे हैं। आइए, उनके घर में विद्या की भंडार होंगे, धन दौलत के अपार होंगे, शेर भी सभा देंगे मां सरस्वती। महाराज। हाँ। अपने ये बात नहीं बोलियो गुरुदेव की, हे हरिदास, अपने के मन में छल छै। हे हो हरि सेवक। हाँ महाराज। तू अपना हरिनिया के पूछो, कोनो चीज चोराइयो के रख लके। ठीक छै महाराज, पूछ लै छियै हरिनिया से। पूछा हरि से। हे हे हरिनिया, अपने अगर कुछ चोरा के रख लियो तो अपने बोल दियो हरिनिया। स्वामी। हाँ हरिनिया। बेटा के मुंडी चोरा रखल।